बलौदाबाजार जिला अध्यक्ष संतोष यदु के नेतृत्व म सिमगा ब्लॉक के शिव सैनिक अउ प्रभावित गांव के ग्रामीण मन सचिव छत्तीसगढ़ पर्यावरण संरक्षण मंडल अउ जिला कलेक्टर सुनील कुमार जैन के नाम सिमगा अनुविभागीय अधिकारी ल ज्ञापन सौंप के सिमगा ब्लॉक के केसदा गांव म messrs Ramki Enviro engineers limited company द्वारा गांव के लगभग 20 हेक्टेयर म प्रस्तावित Common Hazardous Waste Treatment Storage and Disposal Facilities Plant के पर्यावरणीय स्वीकृति बर लोक सुनवाई स्थगित करे बर निवेदन करिन। आज शिवसेना सिमगा ब्लॉक इकाई और वहाँ के जोन केसदा ग्राम पंचायत के ग्रामवासी हे और आसपास अउ ग्रामीण मन के माध्यम से ये ज्ञापन सौंपे गिस हे यहाँ के एसडीएम ला कि रामकी इन्वायरो करके एक कंपनी हे, जेकर द्वारा केसदा के जोन खार हे, वहाँ पे जोन हजार्डस रहिथे, बहुत प्रकार के जोन केमिकल रहिथे और ऐसे पदार्थ रहिथे, जेला नष्ट नहीं कर पावे फैक्ट्री मन ह। वो पदार्थ ला ट्रीटमेंट करे खातिर, वो पदार्थ ला नष्ट करे खातिर वहाँ पे संयंत्र स्थापित करे बर पर्यावरण अनुमति हेतु, स्वीकृति हेतु जन सुनवाई आयोजित करे गए हे। जेन जन सुनवाई के विरोध करे बर और जन सुनवाई ला स्थगित कराए बर वहाँ के जोन ग्रामीण हे और शिव सैनिक मन के माध्यम से आज यहाँ के एसडीएम ला ज्ञापन सौंपे गिस हे, कलेक्टर और जन सुनवाई के जोन सचिव हवे पर्यावरण के, ओकर नाम से, और एला विरोध प्रदर्शन करे गिस हे कि अगर यहाँ पे जन सुनवाई अगर करे जाही, अगर जनता के मांग ला नहीं माने जाही और जनमानस के सम्मान नहीं करे जाही, तो शिवसेना और आसपास के ग्रामीण ये जन सुनवाई के बहुत ज़्यादा विरोध करही।